नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फुन्ना बाबू रुआ सबके बीच आज नया कविता के साथ उपस्थित बानी अपना चैनल कवि की वाणी पर। अगर रुआ फेसबुक पर देखतानी तो फेसबुक पेज के कवि की वाणी टाइप करके लाइक शेयर करी और यूट्यूब पर देखतानी तो कवि की वाणी रुआ टाइप करके देख सकतानी। आज हम एगो नया कविता लेके उपस्थित बानी। हम चाहब कि रुआ सब एकरा के अपना जीवन में यथार्थ करिए, जीवन में अपनाई। हमरा नजर में नौकरी से निमन बाटे आपन रोजगार। हमरा नजर में नौकरी से निमन बाटे आपन रोजगार। कम पूंजी में शुरू कली छोट मोट व्यापार। हमरा नजर में नौकरी से निमन बाटे आपन कारोबार। छोट पूंजी में शुरू कली आपन छोट मोट व्यापार। मालिक के भय कबो ना रही आ लागी ना फटकार। कहियो फटकार ना लगी। मालिक के भय ना रही कि आई तब मारी की काटी की मुआई। ऐसे मालिक के भय ना रही ना लागी फटकार। जवन आवता उहे करी आ हुनर देखाई यार। हुनर अपन देखाई जवन आवता उहे करी। लोगवा का कही के फेरा में ना रही। लोगवा का कही के फेरा में मत रही। यह निहोरा बारंबार निहोरा बा कि लोगवा का कही के फेर में मत रही। आपन छोट मोट व्यापार करी। कमे पूंजी बा जौन आवता उहे करी। मेहनत करके आगे बढ़ी राखी निमन विचार। मेहनत करके आगे बढ़े ही के बा। मेहनत करे तो आगे बढ़े, निमन विचार रखी। जिंदगी सुखवा चैन में बीती खुश रही परिवार। हमारा नजर में नौकरी से निमन बाटे आपन कारोबार। छोट मोट पूंजी लगा के शुरू कली आपन व्यापार। खुश रही परिवार। एक साथे कविता के विराम देव और हम चाहे कि रुआ सब चैनल के सब्सक्राइब करी, आगे शेयर करी, लाइक करी, कमेंट करी और हमेशा हम रुआ सब के साथे बना रहे। तब तक के लिए हम विदा चाहब। जय हिंद, जय भारत।